ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह 22 जुलाई ले होही शुरू। 26 जुलाई तक चलइया ए सत्र के दौरान कुल पांच ठिन बइठका राखे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले संसद भवन म भेंट करिन अउ प्रधानमंत्री ह बछर 1975 म आपातकाल के विरोध करइया जम्मो झन लोगन मन ल श्रद्धांजलि दीन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ल 22 जुलाई ले शुरू करे जाही। 26 जुलाई तक चलइया ए सत्र के दौरान कुल पांच ठिन बइठका राखे जाही। ए सत्र म वित्तीय कार्य के संगे संग अउ दीगर सरकारी काम मन ल घलो संपादित करे जाही। ए संबंध म आज छत्तीसगढ़ विधानसभा के सचिव दिनेश शर्मा ह अधिसूचना जारी कर दे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले संसद भवन म भेंट करिन। ए दौरान श्री साय ह श्री मोदी ल तीसरइया घांव प्रधानमंत्री बने म बधाई दीन। ओमन प्रधानमंत्री ल अमृत काल छत्तीसगढ़ विजन 2047 विजन डॉक्यूमेंट के बारे म जानकारी देवत बतइन कि एखर बनाए के काम ल राज्य नीति आयोग डहार ले करे जात हे, जउन ल 1 नवंबर के दिन राज्य उत्सव के मौका म प्रदेश के जनता मन ल भेंट करे जाही। मुख्यमंत्री ह पाछू 6 महीना के भीतर होए माओवादी मन के खिलाफ कार्रवाई के जानकारी घलो दीन। ओमन बतइन कि नियद नेल्ला नार योजना के तहत अभी वर्तमान समय म 23 ठन कैंप खोले गे हे, जेमा 90 ठन गांव ल शामिल करे गे हे अउ अवइया समय म 29 ठन कैंप अउ खोले जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बछर 1975 म आपातकाल के विरोध म करइया जम्मो झन लोगन मन ल श्रद्धांजलि दीन। एक ठन सोशल मीडिया म पोस्ट करके श्री मोदी ह किहिन कि ये दिन ह सुरता देवाथे कि कइसे कांग्रेस पार्टी ह बुनियादी स्वतंत्रता ल खत्म कर दीन अउ देश के संविधान ल मिटा दीन। ओमन किहिन कि तत्कालीन कांग्रेस सरकार ह जम्मो लोकतांत्रिक सिद्धांत मन के अवहेलना करिन अउ देश ल जेल बना दे रिहिन। एती, भारतीय जनता पार्टी डहार ले छत्तीसगढ़ म घलो आज आपातकाल काला दिवस मनाए गिस। ए मौका म जिला मुख्यालय मन म कार्यक्रम राखे गिस अउ मीसाबंदी मन के सम्मान करे गिस। जांजगीर म राखे गे एक ठन कार्यक्रम म विधानसभा के पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह शामिल होइन अउ 17 झिन मीसाबंदी मन के सम्मान करिन। ए दौरान श्री कौशिक ह किहिन कि प्रदेश म एक घांव फेर भाजपा के सरकार बने म मीसाबंदी मन के पेंशन ल शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर डहार ले प्रदेश के 23 ठन जिला मन म बनाए गे Legal Aid Defence Counselling System म नियुक्त चीफ, डिप्टी चीफ अउ Assistant Legal Aid Defence Counselling बर 3 दिन के प्रशिक्षण कार्यक्रम राखे गिस। ए कार्यक्रम के आखिरी दिन आज छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह प्रशिक्षण के जगह के निरीक्षण करिन। ए मौका म जम्मो झन प्रतिभागी मन ला संबोधित करत ओमन किहिन कि प्रशिक्षण के फायदा उठावत अपन विधिक कौशल ला अउ जादा विकसित करे। संगे संग ओमन यहू किहिन कि अभी अवइया तीन ठन नवा आपराधिक कानून के संबंध म जम्मो जानकारी घलो राखय। खबर के मुताबिक, ए प्रशिक्षण कार्यक्रम ला 23 ले 25 जून तक राखे गे रिहिस। धमतरी जिला म पुलिस के टीम अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। ए माओवादी ऊपर 5 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। पुलिस के मुताबिक, नगरी ब्लॉक के डीआरजी के जवान ह तलाशी अभियान म निकले रिहिन। उही समय मुहकोट अउ आमझर के जंगल म माओवादी मन डहार ले पुलिस टीम ऊपर फायरिंग शुरू कर दिन। जवाबी कार्रवाई म एक झन 5 लाख के इनामी माओवादी मारे गिस। पुलिस के टीम ह घटना के जगह ले माओवादी के लाश के संगे संग राइफल अउ माओवादी सामग्री बरामद करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे Chhattisgarh News on AIR, Twitter handle CG AIR News अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय कोयला अउ खान मंत्री जी किशन रेड्डी अउ कोयला अउ खान राज्य मंत्री सतीश चंद्र दुबे ह काली नई दिल्ली म राखे गे एक ठन कार्यक्रम म खनिज मन के नीलामी के चौथा दौर के शुरुआत करीन। ए नीलामी म खनिज मन के 21 ठन ब्लॉक ल शामिल करे गे हे। एमा 11 ठन नवा ब्लॉक हवय, जेमा छत्तीसगढ़ के संगे संग छह ठन राज्य ल शामिल करे गे हे। कोरबा जिला म स्थित देश के पहिली लिथियम खदान के नीलामी करइया छत्तीसगढ़ ह देश के पहिली राज्य बन गे हे। खबर के मुताबिक, जियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, जीएसआई ह शुरुआती सर्वे म पाए गे हे कि कटघोरा इलाका के घुचापुर गांव के तीर 250 हेक्टेयर क्षेत्र म दुर्लभ धातु लिथियम ल बड़ मात्रा म मौजूद पाए गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 27 जून ले जनदर्शन कार्यक्रम शुरू करही। ये जनदर्शन कार्यक्रम म ओमन ह लोगन मन ले भेंट करके ओखर मन के समस्या सुनही अउ समस्या के समाधान के उपाय बताही। संगे संग ओमन ह लोगन मन ले सुझाव घलो मांगही। ये कार्यक्रम ल हफ्ता म एक घांव हरेक बृहस्पत के दिन मुख्यमंत्री निवास कार्यालय म बिहनिया 11 बजे ले मझनिया 1 बजे तक राखे जाही। देश भर म 1 जुलाई ले लागू होवइया तीन ठन नवा आपराधिक कानून, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अउ नागरिक साक्ष्य अधिनियम के संबंध म आज रायगढ़ म एक ठन कार्यक्रम राखे गिस। ए कार्यक्रम म राज्यसभा सांसद देवेंद्र प्रताप सिंह ला माईपहुना बनाए गे रिहिस। ए दौरान ओमन किहिन कि नवा कानून के बने ले लोगन मन ला झटकुन न्याय मिलही। ओमन यहू किहिन कि अपराधी मन बर नवा कानून म गंभीर सजा अउ समाज ला अपराध मुक्त बनाए बर बड़का प्रावधान करे गे हे। ए कार्यक्रम म कलेक्टर कार्तिकेया गोयल अउ पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह घलो मौजूद रिहिन। कोरबा जिला के विशेष पिछड़ी जनजाति समुदाय पहाड़ी कोरबा अउ बिरहोर जनजाति के 108 झन युवा मन ला श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह अतिथि शिक्षक अउ चपरासी के पद म नियुक्ति प्रमाण पत्र सौंपिन। एमा 29 झन युवक मन ला अतिथि शिक्षक अउ 79 झन युवक मन ला चपरासी के रूप म रोजगार देवाय हे। बलरामपुर जिला म दू ठन अलग-अलग जगह म होए सड़क हादसा म चार झन मनखे के मौत होगे अउ एक झन मनखे ह घायल होगे। खबर के मुताबिक, पहिली घटना राजपुर बलरामपुर राष्ट्रीय राजमार्ग म भेड़ाघाट मोड़ म होइस। ट्रक अउ फटफटी के आपस म टकराए ले एक झिन माईलोगिन समेत तीन झन मनखे के मौत होगे। उहें, ट्रक के कंडक्टर ह गंभीर रूप ले घायल होगे, जउन ला इलाज खातिर मेडिकल कॉलेज म भर्ती कराए गे हे। एक ठन अउ दीगर घटना म एक झन मनखे ह रद्दा म रेंगत जात रिहिस हे, उही समय एक ठन चरचकिया गाड़ी ह पाछू ले टक्कर मार दिस। ए दौरान ओ मनखे ह गंभीर रूप ले घायल होगे, जउन ला तीर के स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गिस, जिहां डॉक्टर मन ह ओ मनखे ला मृत घोषित कर दिन। ओती, कोरबा चांपा रद्दा म मड़वा रानी गांव के तीर आज बिहनिया एक ठन ट्रक गाड़ी अउ ट्रेलर गाड़ी के आपस म टकराए ले ए हादसा म ट्रेलर गाड़ी चलइया ह केबिन म फंस गे, जउन ला बड़ मुश्किल म निकाले गिस, जउन ला अस्पताल म भर्ती कराए गे हे। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग के पांचवां निर्वाचन आयुक्त के रूप म आज अजय सिंह ह कार्यभार संभालिन। बछर 1983 बैच के आईएएस अधिकारी श्री सिंह फरवरी 2020 म सरकारी सेवा ले रिटायरमेंट होए रिहिन। खबर के मुताबिक, राज्य निर्वाचन आयुक्त के पद म नियुक्त होए के पहिली ओमन राज्य योजना आयोग म उपाध्यक्ष के पद म काम करत रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह 22 जुलाई ले शुरू होही। 26 जुलाई तक चलइया ये सत्र के दौरान कुल पांच ठिन बैठका राखे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले संसद भवन म भेंट करिन अउ प्रधानमंत्री ह बछर 1975 म आपातकाल के विरोध म करइया जम्मो झन लोगन मन ला श्रद्धांजलि दीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।